بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله السميع العليم من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين وصلى الله على محمد وآله الطيبين الطاهرين. أما بعد. मोमिनीन कराम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। गुफ्तगू असांजी नहजुल बलागा जी मौज़ू ते हली रही आहे ऐं उन सिलसिले जी चोॾहीं कड़ी खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। गुज़िश्ता कुझु हिसनि खां असांजी गुफ्तगू नहजुल बलागा ते एतिराज़ात ऐं उन जा जवाब इन जे सिलसिले में हली रही आहे। अहम एतिराज़ जेको नहजुल बलागा ते कयो वियो इहो आहे त उसूल हदीस इहो आहे त छो जो नहजुल बलागा हदीस जो किताब है, मौला अमीर मोमिनीन जो कलाम नक़ल थियल आहे उनमें, ऐं हदीस जो उसूल इहो आहे त सिलसिला सनद ज़िक्र कयो वञे उन्ही खे। ऐं छो जो सैयद रज़ी अलैहि रहमा तक़रीबन 4 सदियूं बाद में जमा कयो मौला जे कलाम खे। मौला जी शहादत 40 हिजरी में थी आहे ऐं सैयद रज़ी 400 हिजरी में जमा कयो आहे इन नहजुल बलागा खे। त 360 साल तक़रीबन थी विया आहिनि इन खे। उन खां बाद में सैयद रज़ी ज़िक्र कयो आहे मौला जे कलाम खे नहजुल बलागा में, लेकिन वो सिलसिले सनद ज़िक्र न आहे कयो। तंहिंजे करे उसूल हदीस जे मुताबिक़ इहो मुरसला रिवायतूं आहिनि, मुरसला कलाम ऐं मुरसला जी का वैल्यू अहमियत न आहे हूंदी। तंहिंजे करे नहजुल बलागा क़ाबिल में यानी एतबार न आहे, तौसीक़ नथी थी सघे नहजुल बलागा जी। उनजो जवाब असां अर्ज़ु कयो त अवलन त इहो कलाम अगरि केरु ॾिसे इन ते नज़र करे त इहो मासूम खां अलावा कंहिंजो नथो थी सघे। अहिड़ा उलूम में समायल आहिनि कलाम में। तानियन अगरि ॾिसिजे त इन सिलसिले में उलमा कराम काफ़ी महिनत कई आहे, बाद में जदोजहद कई आहे ऐं ख़ासि तौर इन मौज़ू ते किताब लिखिया विया आहिनि। नहजुल बलागा जा सोर्स कहिड़ा आहिनि, जेके नहजुल बलागा जा रेफरेंस कहिड़ा आहिनि, कहिड़नि किताबनि मां सैयद रज़ी ऐं नहजुल बलागा जे ख़ुतबात खे मौला जे कलाम खे नक़ल कयो कहिड़नि किताबनि मां। इन सिलसिले में ख़ासि किताब लिखिया विया आहिनि। अॼु असां उन किताबनि जो तारुफ़ करणु चाहियूं था, जिन्हनि जे तारुफ़ खां पोइ इहा ॻाल्हि वाज़े थी वेंदी त तक़रीबन घटि में घटि 90% या उनखां कुझु वधीक नहजुल बलागा में जेको बि मौला जो कलाम मौजूदु आहे उहो कलाम अथेंटिक आहे, क़ाबिल एतबार आहे। उन जा मसादिर मदारिक ऐं उन जा सोर्स मुख़्तलिफ़ किताबनि में मौजूदु हुआ। उन मां केतिरा किताब अहिड़ा आहिनि जेके नहजुल बलागा जी तालीफ़ खां अॻु में लिखिया विया आहिनि, बल्कि केतिरा अहिड़ा ख़ुतबात कुझु कलाम अहिड़ो बि आहे सैयद रज़ी जी पैदाइश खां अॻु में इहे किताब में इहे शयूं मौजूदु हुयूं। सैयद रज़ी अलैहि रहमा पैदा ई न थिया हुआ। उन मां अगरि तारुफ़ करणु चाहियूं त जेके इन मौज़ू ते किताब लिखिया विया नहजुल बलागा जी सोर्सिस ते, नहजुल बलागा जा हवाला जे सिलसिले में, त कहिड़नि किताबनि में इहो मौजूदु आहे मौला जो कलाम नहजुल बलागा मौला जो। सभ खां पहिरियां अगरि ॾिसिजे त जेका अहम कोशिशि कई वई आहे उहा आहे, किताब जो नालो आहे इस्तिनाद नहजुल बलागा। इम्तियाज़ अली ख़ान अर्शी जो किताब लिखियलु आहे, हिंदुस्तान जो जी शख़्सियत आहे इहा। ऐं इंग्लिश में सभ खां पहिरीं किताब लिखियो वियो, उनखां पोइ उर्दू में तर्जुमो कयो, अरबी में तर्जुमो कयो, उन जी मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में बाद में तर्जुमो कयो। अहम कोशिशि कई असांजी जन इन मौज़ू ते, अगरचे सभु मदारिक ऐं मसादिर ज़िक्र सोर्सिस ज़िक्र न करे सघिया नहजुल बलागा जा साईं, लेकिन अहम कोशिशि बहितरीनु कोशिशि इहा हुई। उनखां बाद में साईं अल्लामा काशिफ़ुल ग़िता जो किताब आहे मदारिक नहजुल बलागा व दफ़्उ शुबहात अन्हु, इहो बि इन सिलसिले में बहितरीनु किताब आहे। उनखां अलावा फ़ारसी ज़बान में साईं आग़ाए उस्ताद रिज़ा उस्तादी जो किताब आहे बहसी कूता पीरामू नहजुल बलागा, जंहिंजो अरबी में बि तर्जुमो कयो आहे बहसुन मुक़्तज़ब हौल नहजुल बलागा इन नाले सां। साईं जन हिन में ॾाढी भली कोशिशि कई आहे ऐं 400 हिजरी ऐं नहजुल बलागा जी तालीफ़ जे ज़माने खां पहिरियां जेके मसादिर आहे फ़क़ति उहे साईं जन कोशिशि कई आहे उनखे ज़िक्र करे। अगरचे इन में बि 100 टुकड़ो मसादिर इन किताब में बि ज़िक्र न थिया। नहजुल सआदा फ़ी मुस्तदरक नहजुल बलागा मोहम्मद बाक़िर महमूदी जो किताब आहे, इन सिलसिले में बहितरीनु किताब आहे। मसादिर नहजुल बलागा नाले किताब आहे अब्दुल्लाह नेमत जो लिखियलु आहे, बहितरीनु किताब आहे इन सिलसिले में। उनखां अलावा कुझु जिन्हनि शरह कई आहे नहजुल बलागा जी, उन्हनि बि इन शुरूहात जे ज़मीन में ऐं उन शुरूहात दौरान नहजुल बलागा जा मसादिर ज़िक्र कया आहिनि, सोर्सिस ज़िक्र कया आहिनि ख़ुतबात ऐं मौला जे कलाम जा। उन मां शरह इब्न अबिल हदीद, इन में बि काफ़ी मसादिर ज़िक्र कया विया। ऐं शरह मिनहाजुल बराअ फ़ी शरह नहजुल बलागा साईं मिर्ज़ा हबीबुल्लाह ख़ोई जी, इन में बि मसादिर काफ़ी ज़िक्र कया नहजुल बलागा जा।
तकमिलतुल मिनहाज आगा हसनज़ादा आमिली जो उनमें काफ़ी मसादिर ज़िक्र थियल आहिनि अगरचे इन सभिनी किताबनि में 100 से ऊपर मसादिर ज़िक्र न आहिनि कया आहिनि काफ़ी क़दुरु मिक़दार में मौजूदु आहिनि लेकिन अहम सभ खां जेके टे शख़्सियतूं आहिनि इन्हनि जो इन नहजुल बलागा जे मदारिक जे सिलसिले में तमामु बहितरीनु कमु आहे उनजो ज़िक्र करणु घुरूं था असां हाणे जेके टे अहम शख़्सियतूं जेको इन मदारिक ऐं मसादिर नहजुल बलागा जे सिलसिले में जेकॾहिं जिन्हनि उहा महिनत कई आहे उन मां सभ खां पहिरियों आहे मोहम्मद दश्ती असनाद व मदारिक नहजुल बलागा नाले किताब लिखियो आहे ऐं उनमें साईं पहिरियां त नहजुल बलागा जा 283 मदारिक गणाया आहिनि शुमार कया आहिनि त हे 283 मदारिक आहिनि मसादिर ऐं सोर्सिस आहिनि जिन्हनि में नहजुल बलागा में जेको मौला जो कलाम मौजूदु आहे उन किताबनि में मौजूदु हुयो जिन्हनि मां सैयद रज़ी नक़ल कयो आहे पंहिंजे किताब तारीफ़ कयो नहजुल बलागा खे काफ़ी भली कोशिश आहे साईं जी उनखां अलावा भी साईं जा किताब नहजुल बलागा जे सिलसिले में काफ़ी लिखियल आहिनि कुझु अरबी में तर्जुमा कया विया आहिनि लिखिया विया आहिनि उनखां अलावा जेको नंबर 2 ते बहितरीनु किताब चई सघे थो जंहिंखे इन मौज़ू ते लिखियो वियो आहे आगाए मोहम्मद हुसैन अल हुसैनी अल जलाली जो किताब आहे मुस्नद नहजुल बलागा इनमें साईं जन जेके नहजुल बलागा जा 241 ख़ुतबा आहिनि उन्हनि मां 163 ख़ुतबनि जा सोर्सिस हवाला ज़िक्र कया आहिनि ऐं उहे कुतुब ज़िक्र कया आहिनि किताब ज़िक्र कया आहिनि जिन में इहे ज़िक्र कयो इन्हनि खे ऐं 78 ख़ुतबनि जा हवाला ज़िक्र साईं न करे सघिया ख़ुतूत वारो हिसो मकतूबात ऐं ख़तनि वारो ॿियो नंबर हिसो आहे जेको उनमें 79 ख़त टोटल आहिनि नहजुल बलागा में उनमां साईं जन 63 ख़त उन्हनि जा मसादिर मदारिक ऐं सोर्सिस ज़िक्र कया ऐं 16 जो रेफरेंस ऐं हवाला ज़िक्र न करे सघिया साईं जन हिकमतनि जो हिसो जेको 480 हिकमतूं आहिनि 3 नंबर हिसो आहे नहजुल बलागा जो उनमां 365 हिकमतनि जे मसादिर खे साईं जन ऐं सोर्सिस ऐं रेफरेंस खे ज़िक्र कयो ऐं 115 जेके आहिनि उन्हनि जे हिकमतनि जे मसादिर खे ज़िक्र साईं न करे सघिया आहिनि ओवरऑल एक बहितरीनु कोशिशि आहे इन सिलसिले में उन खां बि अलावा अहम किताब आहे जेको उहो आहे मसादिर नहजुल बलागा व मसानीद हो 4 जिल्दनि ते मुश्तमिल आहे अरबी ज़बान में लिखियो वियो ऐं हिकु बहितरीनु कोशिशि आहे सैयद अब्दुल ज़हरा अल हुसैनी अल ख़तीब जी जंहिंमें साईं जन तक़रीबन 90 सैकड़ो मसादिर खे ज़िक्र कयो आहे ख़ुतबनि वारे हिसे खे कलमात किसाब वारे हिसे खे मकतूबात वारे हिसे ये तक़रीबन काफ़ी क़दुरु सोर्सिस ऐं हवाला जात ऐं रेफरेंस खे साईं ज़िक्र कयो उन्हनि किताबनि खे ज़िक्र कयो आहे जिन्हनि मां जमा कयो आहे सैयद रज़ी इन नहजुल बलागा खे ऐं तारीफ़ कयो मौला जे कलाम खे आख़िर में नतीजो इहो कढी सघूं था त नहजुल बलागा ते अगरि एतिराज़ थिए थो त इन सिलसिले सनद ज़िक्र न थियल आहे रेफरेंस न आहे त इहो बेजा हिकु एतिराज़ आहे इहो इनजी का वैल्यू का अहमियत न आहे जॾहिं असां तव्हांखे हुन ज़िक्र करे चुकासीं त अहिड़ा किताब असां वटि मौजूदु आहिनि जिन में तक़रीबन नहजुल बलागा जो 90 सैकड़ो मसादिर रेफरेंसिस सोर्सिस उनमें ज़िक्र कया विया आहिनि त इहो एतिरा बेचा आहे इंशाल्लाह गुफ़्तगू अॻिते असांजी ख़ुतबा शख़्शियत ते आख़िर में गुफ़्तगू कंदासीं ऐं पोइ इन गुफ़्तगू जे इन सिलसिले खे ख़तमु करे ऐं मारिफ़ नहजुल बलागा ऐं मौला जे कलाम जी शरह ॾांहुं वधंदासीं इंशाल्लाह तेसिताईं इजाज़त चाहियूं था अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।